संगवारी हो, यहाँ से स्टार्ट होथे मोर सहेली के घर हा। हो, शहर में भी आप मन ला चूल्हा देखे बर मिलही। देखो, मोर सहेली घर हावे, जूम करके दिखा दे, दे, दे। तो कैसे लगिस हमन से मिल के? बहुत अच्छा। मोला कैसे लगिस यहाँ? बता दो, फिर हमन कभी नहीं आए। तो मोर एक झन सहेली घर से सब आके यहाँ हन, सब झन बैठे हवन एदे, देख सकते हो आप मन। वो हमन के व्यवस्था बर कुछ कहीं लानत, किसे ला नहीं लानत, सॉरी, भोरहा हो गया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आए हूँ मोर सहेली मन से मिले बर। ये देखो मोर सहेली मन ला। सब झन बैठे हुए हैं। बोलो, बोलना। जय जोहार। अउ देखो संगवारी हो, एकर से भी मिले ला हन, दोनों झन से मिले ला हन। अउ एती बर तीनों झन आ हन, एती टुरी अब्बड़ शर्मात हे, देख। ए राम नहीं कुछ बोल। शर्माथे संगवारी हो, ये मन नहीं शर्माए, बाकी ये मन शर्माथे, देख सकते हो आप। कहीं भी मिली ना पहचान सकते। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। संगवारी हो, यहाँ से स्टार्ट होथे मोर सहेली के घर हा, अउ एती बर हे मोर सहेली, अउ मोर सहेली आज कराही अपन घर के होम टूर। तो चलो संगवारी हो, चलथन। तो संगवारी हो, ये हरे मेन गेट, एती बर वॉशरूम वगैरह हे। संगवारी, एती बर इकर यहाँ संगवारी खास बात ये है कि दो ठो सीढ़ी है ना, दो ठो सीढ़ी है संगवारी। और देखो, यहाँ से अंदर जाथे। एती बर एक ठन स्टोर रूम टाइप से है, जिहाँ धान वान रखा है। अरे, ए हरे इकर मन के हॉल, देख सकते हो आप मन, मस्त। और एती बर है एक ठक रूम, जहाँ मन तीन झन बैठे, तीन बिगाड़ा, काम बिगाड़ा मन है। ये देख, ई छरे मुंह छुपा दे, देख सकते हो। तो चलो संगवारी हो, कुछ इस टाइप से है एकर हॉल हा। देखो मस्त। फिर टीवी भी रखा है, फिर नहीं दिखा रही। और यहाँ सब बहन मन सोए हुए हैं, देख सकते हैं, एक ठक रूम है। और इस साइड है संगवारी पूरा हॉल। संगवारी हो, ए साइड देखो, ए साइड अलग है, और एती बर मस्त पर्दा वर्दा लगाए है, ए साइड अलग है, और ये भी एक ठन रूम। नहीं, नहीं, नहीं। और संगवारी, एक ठो सीढ़ी ला बाहर है, और ये अंदर से है। नहीं, मत कर, मत कर, रहन दे, रहन दे, रहन दे। कौन है? तो संगवारी हो, ये दे हे एक ठन रूम, लाइट चालू करना। ये दे एकर मन के एक ठन रूम है। कुल कितना ठन रूम है भवन? छह ठन रूम है बोलत संगवारी हो। और एती बर से हे ऊपर जाए के रास्ता, वो साइड से किराया वाला मन जाथे है ना, और एती बर से जाथे मन घर के मन ह। अरे मत दिखा रे उतने। ले चल, थोड़ा सा बात कर, थोड़ा सा बात, थोड़ा। हाँ, तो संगवारी हो, ये हरे इकर मन के किचन, और एती बर सीढ़ी देख सकते हो आप मन। तो हमन अभी जाबो ऊपर में, देखबो कैसे का है ना। किराया वाले मन का संगवारी हो, चलथन ऊपर में, किराया वाले मन रथे बोलथे, यही से हो, ठीक है। और कुछ इस टाइप से संगवारी हो, देख सकते हैं यहाँ पे एकर मन के छत है। ये साइड पूरा किराया वाले मन रथे। कितना सारा रूम है ये? एती बर भी छह रूम है, और वो साइड से जो दिखा है, तो मैं देखता हूँ एक बार सब। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन, हाँ, ये साइड से है बाहर की सीढ़ी, जहाँ से मैं दिखा रहा हूँ ना, वही के। देखो यहाँ की सीढ़ी ला, इस साइड वॉशरूम वगैरह हवे। आप मन ला बाहर के नज़ारा दिखात हूँ, ठीक है। ये देखो, ये साइड हवे बाहर वाला सीढ़ी, अंदर की सीढ़ी से आहन। एती बर कुछ इस टाइप से, अभी दोपहर करके कोई नहीं है। हाँ, वो वाला जो घर दिखत है ना संगवारी हो, तो एक झन सहेली के घर हरे। तो चलो चलथन, चलो दई डहर ले। संगवारी हो, अंदर की सीढ़ी से आहन और बाहर की सीढ़ी से उतरत हन। कैसे लगिस आप मन ला कमेंट करके बताओ। तो फाइनली हमन हा पूरा होम टूर कर डले हन, और कैसे लगिस आप मन ला कमेंट करके जरूर बताओ। तुमन भी कुछ बोलो ना। का का साग खाओ? भिंडी। बढ़िया कटहल। तो संगवारी, आप मन घर का का बनाए हे, कमेंट करके बताओ। और ओकर घर आहन, हमन आहन मोरे ये वाली सहेली घर, अभी हमन जाबो एकर घर। तो संगवारी, मोर सहेली बनाए रहिस हमन मन बर पोहा, जेला हमन खाए हन संगवारी, बहुत ही अच्छा बनाए रहिस। देकर करीब करीब घर आए हन, देख सकते हैं तुलसी चौरा में का बात कर रहे देखो। हाँ, अउ एती बर यही वाला गाड़ी में आहन, एकर गाड़ी में देख सकते हैं एकर घर के व्यू। अरे हाँ, संगवारी हो, देख सकते हो आप मन, हमन जागृति बर पर्सनली बहुत दिन बाद आन, त हमन अंगुला हन। अउ ये हरे कुछ टाइप से एकर हाल। तो मोर एक झन सहेली घर से मतलब आके यहाँ हन, सब झन बैठे हवन एदे, देख सकते हो आप मन। वो हमन के व्यवस्था बर कुछ कहीं लाना, किसे ला नहीं लाना, सॉरी, भोरहा हो गया। गजब बेइज्जती है। अरे, देख सकते हो। अरे, फाइनली, ये दे मोर सहेली मन से मिले के बाद हमन जावत हन, ये देख, पैक वैक हो गए हमन ह। हमन जावत हन अभी घर। ये देख, कुछ बोलना चाहत हो, कैसे लगिस हमन से मिल के? बहुत अच्छा। तुम्हाला कैसे लगिस यहाँ? बता दो, फिर हमन कभी नहीं आए। देखो, शहर में भी आप मन ला चूल्हा देखे बर मिलही। देखो, मोर सहेली घर हावे, जूम करके दिखा दे, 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 दे। एकरे घर हेवे, देखो, चूल्हा बने हे मस्त। अब एती बर एदे मस्त गाड़ी वाले निकालत हे। देखो, इतना खातिरदारी, मतलब, भावना फुल दरवाजा वरवाजा खोलत हे, देखो। अउ ओती बर निकलबो संगवारी हो, एदे आवत हन सब झन। हमन एक झन लइका से मिलावत हन, बाय कर दे। वाह दे। देखो, कुछ स्पेशल तरीका से बाय करथे नोनी, है ना नोनी? एक बार और कर दे, एक बार और कर दे। बाय कर दे। बाय। कर ले दे।